जुष्टो वाचो भूयासञ्जुष्टो वाचस्पतये देविवाक् यद्वाचो मधुमत्तस्मिन्माधा स्वाहा सरस्वत्यै ॐ जुष्टो वाचो वाचो जुष्टो जुष्टो वाचो भूयासं भूयासं वाचो जुष्टो जुष्टो वाचो भूयासं वाचो भूयासं भूयासं वाचो वाचो भूयासं जुष्टो जुष्टो भूयासं वाचो वाचो भूयासं जुष्टः भूयासं जुष्टो जुष्टो भूयासं भूयासं जुष्टो वाचो वाचो जुष्टो भूयासं भूयासं जुष्टो वाचः जुष्टो वाचो वाचो जुष्टो जुष्टो वाचस्पतये पतये वाचो जुष्टो जुष्टो वाचस्पतये वाचस्पतये पतये वाचो वाचस्पतये देवि देवि पतये वाचो वाचस्पतये देवि पतये देवि देवि पतये पतये देवि वाग् वाग् देवि पतये पतये देवि वाक् देवि वाग् वाग् देवि देवि वाक् वागिति वाक् यद्वाचो वाचो यद्यद्वाचो मधुमन्मधुमद्वाचो यद्यद्वाचो मधुमत् वाचो मधुमन्मधुमद्वाचो वाचो मधुमत्तस्मिग्गस्तस्मिन्मधुमद्वाचो वाचो मधुमत्तस्मिन् मधुमत्तस्मिग्गस्तस्मिन्मधुमन्मधुमत्तस्मिन्मा मातस्मिन्मधुमन्मधुमत्तस्मिन्मा मधुमदिति मधुमत् तस्मिन्मा मातस्मिग्गस्तस्मिन्माधा मातस्मिग्गस्तस्मिन्माधाः माधा धा माधा स्वाहा स्वाहा धा माधा स्वाहा धा स्वाहा स्वाहा धा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा धा स्वाहा सरस्वत्यै स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्या इति सरस्वत्यै हरिः ॐ।